संतोष राज स्टूडियो। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊं तो तुम्हारे फोन की भी घंटी देखा सावन महीना चढ़ गइल बा। अब बाहर जाए के तो चल गइला। अरे वाह, लेकिन ये सावन के महीना में हमरा के एगो चुनरी चाहत रहल। हमके चुनरी अभी तक ना ले अइला। कहना बा, एक बात सुना। कजरी बीतल चाहे कर जाऊ, कजरी बीतल चाहे कर जाऊ, चुनरी नाही ले अइला ना। कजरी बीतल चाहे कर जाऊ, चुनरी नाही ले अइला ना। कजरी लिया ना ए राजा जी, देखा ये सावन के महीना में चुनरी ना ले बा तो हम चल जाई। कहाँ चल जाई? ना तो एगो बात सुना न। बोला। देखा आय गयल ते हवरवा, हमहू चल जाइब नहीं हरवा। चल जाई हमके भावे नाई नगरी, हमके भावे नाई नगरी, चुनरी नाही ले अइला ना। हमके भावे नाई नगरी, चुनरी नाही ले अइला ना। हमके भावे नाई नगरी, सखिया झूम झूम गीत गावे, सब कर पियावा झुलुआ झुलावे। बीतल जाला सवनवा सुघरी, बीतल जाला सवनवा सगरी, चुनरी नाही ले अइला ना। सब सखी लोग झलुआ झुलत बाले, सबका दुल्हा सबका राजा झलुआ झुलावत आलन अपने में। का ये राजा जी बहरा जाके भुला गला, अभी ये करबा दुल्ही बतावत थे। बतावत थे। कहला जाके खूब कमाइबे, तोहके धानी चुनरिया ले अइबे। हमके पिया तू गइला बिसरी, हमके पिया तू गइला बिसरी, चुनरी नहीं ले अइला ना। चुनरी नहीं ले अइला ना। आखिर सावन के महीना में हमके भुलाई गला न। कही के पिया घरे न अइला, अपने सवत में भूल गइला।
कान सुना का हो बात सुना हाँ बोला पतिया सुनला घरे न अइबा हमके कबहू ना फिर पैबा